નમસ્તે વિદ્યાર્થી મિત્રો મારી જ્ઞાન સરિતા યુટ્યુબ ચેનલમાં તમારું હાર્દિક સ્વાગત છે આજનો આપણો ટોપિક છે ધોરણ સાત હિન્દી વિષય દ્વિતીય સત્ર પાઠ સાત બઢે કહાની આજના વિડીયોમાં આપણે આ પાઠના સ્વાધ્યાયનું સોલ્યુશન જોવાના છીએ હવે આપણે શરૂ કરીશું અભ્યાસના પ્રશ્ન જવાબથી જેમાં પ્રશ્ન નંબર એક ઢાંચે કે આધાર પર कहानी का कथन और लेखन कीजिए तो અહીં આપને એક કેટલાક મુદ્દા આપેલા છે અને આ મુદ્દાના આધારે આપણે એક વાર્તા બનાવવાની છે વાર્તાનો શીર્ષક આપણે આપીશું બુદ્ધિમાન વજીરની નિયુક્તિ એક સમયની વાત છે એક બડે બાદશાહ કા રાજે થા ઉનકે વજીરને અપને પદ સે નિવૃત્તિ લેલી થી વજીર કા પદ બહુત હી મહત્વપૂર્ણ થા इसलिए बादशाह ने घोषणा की कि जो भी इस पद के योग्य होगा उसे एक कठिन परीक्षा देनी होगी घोषणा सुनते ही कई योग्य उम्मीदवार आए लेकिन कठिन परीक्षाओं के बाद केवल तीन उम्मीदवार बादशाह के सामने उपस्थित हुए बादशाह ने तीनों से एक ही सवाल पूछा यदि मेरी और तुम्हारी दाढ़ी में एक साथ आग लग जाए तो तुम क्या करोगे पहले उम्मीदवार ने उत्तर दिया मैं पहले अपनी दाढ़ी की आग बुझाऊंगा बादशाह ने इसे स्वार्थी करार दिया क्योंकि इस उसने पहले खुद का ही सोचा दूसरे उम्मीदवार ने कहा मैं पहले आपकी दाढ़ी की आग बुझाऊंगा बादशाह ने इसे नादान कहा क्योंकि उसने अपनी सुरक्षा को अनदेखा कर दिया तीसरे उम्मीदवार ने बड़े ही आत्मविश्वास से उत्तर दिया मैं एक हाथ से आपकी दाढ़ी की आग बुझाऊंगा और दूसरे हाथ से अपनी दाढ़ी की आग यह सुनकर बादशाह बहुत प्रसन्न हुए और और बोले तुम बुद्धिमान हो, तुमने न तो न तो स्वार्थ दिखाया ही ना समझ गई तुमने परिस्थिति को संतुलित करने का तरीका खोजा बादशाह ने तीसरे उम्मीदवार को वजीर के पद के लिए नियुक्त कर दिया पूरे राज्य में इस निर्णय की प्रशंसा हुई इस प्रकार बुद्धिमता और संतुलन ने एक योग्य वजह को चुना। प्रश्न नंबर बे कहानी आगे बढ़ाइए। तो यहाँ आपने एक कहानी आपल छे अन्तेना आधारे आप रहवे आगर वार्ता बनावानी छे। बकरी को पेड़ की मनसा समझते देर नहीं लगी, लेकिन वह घबराने के बजाय अपने दिमाग से काम लेने लगी। उसने भेड़िए से कहा अगर आप मुझे खाना चाहते हैं तो खा सकते हैं पर इससे पहले मेरी एक आखिरी इच्छा पूरी करें। भेड़िया आश्चर्यचकित होकर बोला क्या इच्छा है बकरी ने कहा मैंने सुना है कि भेड़ियों का गान बहुत ही अच्छा होता है आप मेरी इच्छा आखिरी इच्छा के रूप में अपने मीठे स्वर में गाकर दिखाइए भेड़िया अपने गुणों की तारीफ सुनकर खुश हो गया उसने जोर जोर से गाना शुरू कर दिया उसकी आवाज जंगल में गूंजने लगी गाने की आवाज सुनते ही चरवाहा सतर्क हो गया उसने तुरंत अपनी लाठी उठाए और उस दिशा में दौड़ा चरवाहे को आता देख बाकी बकरियां भी भेड़िए की ओर भागने लगी भेड़िया अचानक इतने लोगों को अपनी ओर आते देखकर डर गया और अपनी जान बचाकर भाग निकला बकरी ने राहत की सांस ली और चरवाहा उसे अपने झुंड के पास ले आया उस दिन के बाद बकरी ने सीखा कि संकट के समय बुद्धिमानी से काम लेना सबसे जरूरी है चरवाहा भी सतर्क हो गया ताकि उसकी बकरियां फिर कभी अकेली न जाए इस तरह बकरी ने अपनी सूझबूझ से अपनी जान बचा ली प्रश्न नंबर टीवी, रेडियो रिकॉर्डर और मोबाइल फोन के माध्यम से कहानी दिखाना या सुनाना बाद में बारी बारी से कक्षा में कहानी का वर्णन करवाना तो जवाब में आप सभी छात्रों को कहानी ध्यान पूर्वक देखनी या सुननी है और बाद में ચાર દે ગયે ઢાંચે કે આધાર પર કહાની લિખર ઉસે ઉચિત શીર્ષક દીજીએ તો અહીંયા આપને કેટલાક મુદ્દા આપેલા છે અને તેના આધારે આપણે એક વાર્તા લખી અને તેને યોગ્ય શીર્ષક આપવાનું છે તો મેં આ રીતે વાર્તા લખી છે અને તેને યોગ્ય શીર્ષક લાલચ કાફલ તેવું નામ અહીંયા આપેલું છે તો આ વાર્તા તમે પણ તમારી નોટમાં લખી લેજો હવે આપણે જોઈશું પ્રશ્ન નંબર પાંચ નીચે દઈએ ગયે ચિત્ર કે આધાર પર કહાની કા નિર્માણ કી જઈએ તો અત્યાર સુધી આપણે મુદ્દાના આધારે વાર્તાનું નિર્માણ કર્યું હતું અને હવે આપણે ચિત્રના આધારે વાર્તાનું નિર્માણ કરવાનું છે તો તમારી ટેક્સબુકમાં જોશો તો આવા ચિત્રો થોડાક આપેલા છે અને તેના આધારે આપણે વાર્તા બનાવવાની છે અને મેં તેને એક શીર્ષક પણ આપેલું છે ચતુર ખરગોશ ઓર સિંહ એક સમય કી વાત છે એક ઘણ જંગલ મેં એક શક્તિશાળી સિંહ રહેતા થા વહ જંગલ કે સભી જાનવરો કો મારકર ખા જાતા और उनके दिलों में भय फैलाता जानवरों ने आपस में मिलकर सोचा कि अगर रोजाना एक जानवर अपनी बारी से स्वयं सिंह के पास जाएगा तो बाकी सबकी जान बच सकती है सी ने इस बात को मान लिया और रोज एक जानवर उसे अपना शिकार बनाने लगा लेकिन यह व्यवस्था भी ज्यादा दिन तक तो नहीं चल सकी क्योंकि जानवर अपनी जान गंवाने से दुखी थे एक दिन खरगोश की बारी आए वह छोटा लेकिन बहुत चतुर था उसने सिंह से बचने की एक योजना बनाई खरगोश धीरे धीरे चलते हुए जानबूझकर देर से सिंह के पास पहुंचा सिंह गुस्से में था और दहाड़ते हुए बोला तुम इतनी देर से क्यों आए चतुर खरगोश ने विनम्रता से उत्तर दिया महाराज मैं समय पर आ रहा था लेकिन रास्ते में मुझे एक और सिंह ने रोक लिया उसने कहा कि वह जंगल का असली राजा है मैंने उसे समझाने की कोशिश की कि आप यहाँ के राजा है पर वह मानने को तैयार नहीं हुआ सिंह यह सुनकर क्रोधित हो गया और बोला मुझे ले चलो उसके पास मैं उसे दिखाऊंगा कि इस जंगल का असली राजा कौन है खरगोश सिंह को एक गहरे कुएं के पास ले गया और कहा महाराज वह सिंह इस कुएं के अंदर रहता है सिंह ने कुएं के अंदर जाकर देखा उसे पानी में अपनी परछाई दिखाई दी लेकिन उसने सोचा कि यह दूसरा सिंह है गुस्से में आकर सिंह ने जोर से दहाड़ मारी कुएं में उसकी दहाड़ की गूंज सुनाई दी जो उसे दूसरे सिंह की दहाड़ लगी क्रोधित होकर सिंह कुएं में कूद पड़ा वह गहरे पानी में गिरकर मर गया इस तरह खरगोश ने अपनी बुद्धिमानी और चतुराई से जंगल के सभी जानवरों को सिंह के आतंक से मुक्त करा दिया इस कहानी से हमें सीख मिलती है कि बुद्धिमता और चतुराई से बलवान को भी हराया जा सकता है हे जो प्रश्न नंबर छवा कहानी में कौवा अपनी, अपनी प्यारी छोटी चाची को जो बता रहे हैं वह आप लिखिए तो अहप नु एक उदाहरण आपेलु आधार अपने आ बदा न उदाहरण तैयार करने જે મેં અહીંયા આ રીતે લખેલ છે તમે પણ આ બધા જ ઉદાહરણ જોઈ અને તમારી નોટબુકમાં લખી લેજો હવે જોઈશું પ્રશ્ન નંબર સાત શબ્દો કે ભેદ કો જાણકાર ઉશ્કા વાક્યમાં પ્રયોગ કીજીએ તો અહીંયા આપને કેટલાક શબ્દો આપ્યા છે અને તેના આપણે અર્થ ભેદ લખવાના છે અને વાક્ય બનાવવાનું છે તો નંબર એક આદિ તો તેનો અર્થ હશે આરંભ वाक्य बनासु प्राचीन काल के ऋषि मुनियो ने वेदों की आदि रचना की बीजु आदि अपने शब्द लैसू तो अर्थ से आदि बुरी संगत में पढ़ने से वह नशे का आदि हो गया नंबर त्रन अपेक्षा तो आशा परीक्षा में उससे अच्छे परिणाम की अपेक्षा थी बीजा अर्थ शब्द अर्थ से अनदेखी तो दोस्तों की उपेक्षा ने उसे बहुत दुखी कर दिया अशक्त तो दुर्बल बीमारी के कारण वह इतना अशक्त हो गया कि चल भी नहीं पा रहा था अने आसक्त तो लिप्त अथवा प्रेमी वह अपनी कला के प्रति पूरी तरह आसक्त है હવેના જે શબ્દ છે તે છે ગ્રુહ એટલે કે ઘર ਉਸકા નયા ગ્રુહ શહેર કે કેન્દ્ર મે હે ઓર દુસરા હે ગ્રહ તો અર્થ છે નક્ષત્ર જ્યોતિષીને કહા કે ઉસકી કુંડલી મે શની ગ્રહ અશુભ સ્થિતિ મે હે આગનો શબ્દ છે બહાર તો বসંત અને પ્રસંતા વસંત ઋતુ મે ફૂલો સે बगिया में बाहर छा गई बाहर तो बाहरी स्थान वह घर के अंदर से बाहर चला गया शौक तो दिलचस्पी अथवा रुचि उसे पेंटिंग का बहुत शौक है शौक तो दुख दादाजी के निधन से पूरे परिवार में शौक का माहौल है हमें आप स्वाध्याय પ્રશ્ન નંબર 1 કહાની આગે બઢાઈએ કહાની કો ઓપને આપ લખીએ તો અહીં આપણે 2 થી 3 લાઈન આપેલ છે અને તેના આધારે આપણે વાર્તા આગળ વધારવાની છે એક દિન અકબરને બિરબલ સે પૂછા બિરબલ દુનિયા મે સૌથી અધિક શક્તિશાળી કોન હે બિરબલ ને શું કહા હોગા બિરબલ શું કેશે તે શું કયુ હશે તે આપણે વિચારી અને આગળ વાર્તા બનાવવાની છે જે મેં અહીંયા આ રીતે બનાવેલ છે આ વાર્તા જોઈ તમે પણ તમારી નોટબુકમાં આ વાર્તા લખી લેજો હવે આપણે જોઈશું પ્રશ્ન નંબર બે ગેંદ સ્કૂટર કે સાથ કહી ચલી ગઈ ઉષ બાદ ગેંદ કે સાથ ક્યાં ક્યાં હોવા હોગા સોચ કર બતાવો તો આના આધારે પણ આપણે તેની વાર્તા બનાવવાની છે તો વાર્તાનું શીર્ષક છે ગેન્દ કા રોમાંચક સફર તો મેં અહીંયા જે વાર્તા બનાવેલી છે તે તમારે એક વખત વાંચી લેવાની છે અને તેના આધારે તમારે તમારી નોટબુકમાં આ વાર્તા લખી લેવાની છે વાર્તાનું શીખ પણ મેં અહીંયા લખેલું છે કે સફર કેટલા બી રોમાંચક કયો ન હો અસલી ખુશી આપનો કે પાસ લોટને મે તો આ વાર્તા તમે લખી લેજો પ્રશ્ન અને તેના આધારે આપણે વાર્તા બનાવવાની છે તો વાર્તાનું શીર્ષક આપીશું લાલચી કુત્તા એક દિન એક કુત્તા આપણે મોંમે રોટી ટુકડા દબાય એક છોટા પુલ પરસે ગુજર રહ્યા હતા चलते चलते उसने पानी में झांका और अपनी ही परछाई देखी परछाई को देखकर उसने सोचा कि पानी में दूसरा कुत्ता है जिसके मुंह में भी रोटी का टुकड़ा है लालच में आकर उसने उस दूसरे कुत्ते की रोटी चिन्ने का मन बनाया कुत्ता जोर से भोका लेकिन जैसे ही उसने मुंह खोला उसकी अपनी ही रोटी पानी में गिर गई अब न उसके पास रोटी बची और न ही पानी में मौजूद परछाई से कुछ मिला सिख लालच हमेशा नुकसान पहुंचाता है जो हमारे पास है उसकी कदर करनी चाहिए